नमस्कार प्यारे भक्तों, क्या आप तैयार हैं उस रहस्य को जानने के लिए जो आपकी किस्मत को बदल सकता है, जिसे सुनते ही ब्रह्मांड के अदृश्य द्वार खुल जाते हैं। एक ऐसा मंत्र जो महादेव ने केवल चयनित आत्माओं को दिया था। कहा गया है जो सिर्फ 7 सेकंड से पूरी श्रद्धा से सुन ले, उसके जीवन में अथाह धन की प्राप्ति होना शुरू हो जाती है। यह कोई जादू नहीं है, यह शिव की कृपा से आपकी सुन रहे हो इस वक्त को भी। लेकिन ध्यान रहे, यह मंत्र तभी प्रभावी होता है जब आप इसे पूरे विश्वास और खामोशी के साथ सुनते हैं। और आज यह मंत्र आपके सामने प्रकट हो रहा है तो यह मौका बार बार नहीं आता। तो अपने आँख को बंद करो और शिव के नाम पर इन अगली कुछ पलों को खुद पूरी तरह समर्पित कर दो, क्योंकि आज कुछ असंभव को भी संभव होने जा रहा है। तो बिना देर किए हुए चलो सुनते हैं उस दिव्य रहस्य में मंत्र को, जो इस प्रकार हैं। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ओम ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं
नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः।
ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं नमः शिवाय। श्रीं ह्रीं क्लीं महालक्ष्म्यै नमः। ॐ ह्रीं श्रीं नमः शिवाय।